अज्ज मिगी बड़ी खुशी ऐ, की के अज्ज दे दिन ऐसा कम्म होएआ जेह्ड़ा शायद पैह्ली बार मेरे स्हाब कन्नै साढ़े जम्मू कश्मीर च दिक्खने गी थ्होएआ। पता केह् होएआ ऐ इस बारी? होएआ एह् कि डीसी किश्तवाड़ ने इक कांट्रैक्टर, जेह्ड़े कि शिड़कां शुड़कां बनांदे, पुल शुल बनांदे, बिल्डिंगां बनांदे, उं'दे चा इक प्राइवेट कांट्रैक्टर हा, ओह्दे खलाफ इक अरैस्ट दा जेह्ड़ा आर्डर ऐ, ओह् कड्ढी ओड़ेआ कि उसी अरैस्ट करो। ओह् कैह्ली? कैह्ली कि उ'नें कम्म जेह्ड़ा कीते दा हा, ओह् बड़ा सब स्टैंडर्ड दा कम्म जेह्ड़ा हा, उ'नें कीते दा, यानी कि मतलब बड़ा घटिया कम्म कीते दा हा। शैल तरीके कन्नै शिड़कां नेईं बनाई दियां होनियां, कोई पुल शुल नेईं बनाए दा होना शैल तरीके दा। ते होएआ केह् कि थोह्ड़े दिन पैह्लें तुसें गी पता होना, लैफ्टिनेंट गवर्नर साह्ब ने इक ओह् कीता हा, ब्लाक दिवस जेह्ड़ा हा, ओह् कीता उ'नें शुरू कि भाई ग्रांऽ ग्रांऽ च जेह्ड़े लोक न, ओह् शकैतां दर्ज करन उत्थै जाइयै, जेह्ड़े बड्डे बड्डे बाबू लोक उत्थै जानगे, उं'दे अग्गें शकैतां दर्ज करन कि भाई एह् साढ़ी दिक्कतां, एह् साढ़ी परेशानियां न। ते उस वक्त जेह्ड़े ग्रांऽ दे लोक हे, उ'नें बड़ी शकैतां दर्ज कीतियां, की के एह् जेह्ड़ा कांट्रैक्टर हा, एह् प्राइवेट कांट्रैक्टर, एह् करा दा हा मचेल दी जेह्ड़ी शिड़क ऐ, उत्थै दा कम्म। ते लोकें शैल रज्जियै ओह्दी शकैत कीती होनी। ते फिर जिसलै डीसी साह्ब होरें एह् शकैतां जिसलै दिक्खियां, ते ओह्दे बाद उ'नें आखेआ कि भाई हून ते किश ना किश कार्रवाई जेह्ड़ी एह्दे पर करनी गै पौनी ऐ। तां करियै गै उ'नें इस कांट्रैक्टर, जेह्ड़ा एह् प्राइवेट कांट्रैक्टर हा, ओह्दे खलाफ आखेआ कि भाई एह् जेह्ड़ा बंदा अरैस्ट होना चाहिदा। हून बड़ा खरा कीता मेरे स्हाब कन्नै ऐसा, की के अस लोक मतलब थक्की जन्ने आं टैक्स देई देइयै। वैसे मी कुछ ओह् निं ऐ कि हां, अस टैक्स नेईं देना चाहिदा, टैक्स ते देना चाहिदा। अस सारे लोक टैक्स दिन्ने बी होन्ने आं, टोल टैक्स, रोड टैक्स, मतलब सवेरे तो लेइयै शामीं तक अस टैक्स गै देआ दे होन्ने आं। निक्की निक्की चीजां लेइयै जेह्ड़ा अस बजारा खरीदा दे होन्ने आं, ओह्दे पर बी टैक्स देआ दे होन्ने आं अस। ते पूरा दिन अस टैक्स गै दिंदे रौह्न्ने होन्ने आं। ते एह् साढ़े टैक्स दा पैसा कुतै शैल जगह लग्गे ते असेंगी बी खुशी हो। ते जेह्ड़ा पैसा अगर साढ़े टैक्स दा दित्ते दा पैसा एह् कांट्रैक्टर साह्ब खाई जान, ते बड़ा दुख होंदा ना। पर एह् ते खाल्ली डीसी किश्तवाड़ ने इक जेह्ड़ा कांट्रैक्टर हा, ओह्दे खलाफ इक कार्रवाई कीती। पर साढ़े जम्मू कश्मीर च ऐसे किन्ने कांट्रैक्टर होने जेह्ड़े कम्म करा दे, जेह्ड़े सरकार गी चूना ला दे, की के सरकार ते दिंदी फंड, भाई एह् शिड़क ऐ, एह्दी रोड तुस एह्दी मरम्मत कराओ, ठीक ऐ। हून तुस डोडा दी शिड़क लेई लैओ, डोडा करीमाबाद दी शिड़क लेई लैओ, ओह्दी हालत किन्नी खस्ता, हाल्ले तक ठीक निं होई। ओह्दे बाद कंगन दा पुल, ओह्दे बाद ओह् पुल, ओह् चेता होना तुसें गी, ओह् पुल दा जेह्ड़ा साढ़े द्रप ग्रांऽ दा, इक जम्मू दा, इक बिश्नाह् दा इक द्रप ग्रांऽ ऐ, उत्थै दा इक पुल हा। ओह् पुल रुढ़ेआ जिसलै बरखा पेई। मतलब साढ़े वैसे बी शिड़कां तुसें गी पता गै ऐ जम्मू दियां, इक बरखा पौंदी निं कि ओह् गेई रुढ़ियै शिड़क परें। ओह् स्हाब ऐ साढ़े जम्मू कश्मीर दी शिड़कां दा। साढ़ी बिल्डिंगां जेह्ड़ियां बनदियां, ओह् ढेई जंदियां, मतलब खराब होई जंदियां। ते कांट्रैक्टर साह्ब जेह्ड़े होंदे ना, बड़े खतरनाक होंदे न। मतलब एह् केह् करदे, इक बार फंड्स इ'नेंगी थ्होंदा, एह् लांदे न हल्का समान उत्थै, ठीक ऐ, हल्का समान लांदे शिड़कें उप्पर। ओह्दे बाद केह् होंदा, ओह् शिड़क इक बरखा पौंदी ते रुढ़ी जंदी, ठीक ऐ, कोई बिल्डिंग होई ओह् ढट्ठी जंदी, जेह्ड़ा बी चीज बनांदे ओह् खराब होई जंदा, पुल शुल ढट्ठी जंदे। ते फिर आई जंदा, फिर दोबारा उसी कुतै ना कुतै सरकार आखदी कि चल इक बार परतियै बना, फिर ओह् परतियै बनांदा, परतियै रुढ़ी जंदी। ओह्दी एग्जैम्पल तुसें जींदी जागदी एग्जैम्पल ऐ, ओह् तुस दिक्खी लैओ, साढ़ी बख्शी नगर जेह्ड़ी ऐ ना पवन आइसक्रीम आह्ली जेह्ड़ी शिड़क, ओह् में आखा दी आं हाल्ले तक पता निं किन्नी बार बनी चुकी दी ते किन्नी बारी ओह् जेह्ड़ी ऐ खराब होई गेदी ऐ। शिड़कां उप्पर पानी जेह्ड़ा शिड़क बनांदे ना, ओह्दे उप्पर बरखा दा पानी जेह्ड़ा जमा होई जंदा। ते ऐसा अगर कुतै बाह्र फारेन च अस दिखचै ना, ते ऐसा कुतै असेंगी दिक्खने गी नेईं थ्होग। पर हून में इ'यो आखगी कि भाई जि'यां एह्दे खलाफ ऐक्शन लैता गेदा ऐ, इ'यां साढ़े जम्मू कश्मीर दे होर जेह्ड़े कामचोर जां जेह्ड़ा बी आखी लैओ करप्ट, ओह् उं'दे खलाफ बी जेह्ड़ा ऐक्शन होना चाहिदा।